नौशर अफरोज़ मां रिपोर्ट करे रहिया ज़ाहिद हुसैन खोखर। नौशर अफरोज़ जे टाउन कमेटी पडीदन में रूरल हेल्थ सेंटर में अॼु रेस्क्यू 1112 एम्बुलेंस सर्विस जो बाक़ायदा इफ्तिताह कियो वियो। तक़रीब में MS डॉक्टर अब्दुल गफूर आरंगी जी अलविदाई पार्टी पिणु रखी वई, जंहिं बाद मुक़ररु थियल MS डॉक्टर अब्दुल फताह राजपर पंहिंजी ज़िम्मेवारियुनि जो बाक़ायदा आगाज़ कयो। उन मौक़े ते डॉक्टर अब्दुल फताह मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त इंशाअल्लाह पडीदन जे अवाम जी भरपूर ख़िदमत कंदासीं। इस्पताल जे निज़ाम खे वधीक बहितर बणायो वेंदो। हिन वधीक ॿुधायो त DHO नौशर अफरोज़ डॉक्टर ग़ुलाम क़ादिर चांडियो ऐं डिस्ट्रिक्ट अकाउंटेंट मज़हर अली राजपर जी सहकार सां रेस्क्यू 1112 एम्बुलेंस सर्विस मुहैया कई वई आहे, जेका हाणे हंगामी हालतुनि में पडीदन ऐं भरपासे वारनि इलाइक़नि जे माण्हुनि लाइ वॾी सहूलियत साबित थींदी। डॉक्टर अब्दुल फताह राजपर वधीक चयो त एम्बुलेंस सर्विस शुरू थियण सां बीमारियुनि खे बर वक़्त तिबी इमदाद मिलंदी, जंहिंसां केतिरनि ई क़ीमती जानियुनि खे बचाइण में मदद मिलंदी। आख़िर में अॻूणे MS डॉक्टर अब्दुल गफूर आरंगी जी ख़िदमतुनि खे साराहींदे खैन गुलनि जी वर्खा सां अलविदा पिणु कयो वियो। प्रोग्राम में पाकिस्तान पीपल्स पैरामेडिकल ज़िले नौशर अफरोज़ सदर मीर एजाज़ राजपर, वक़ार इब्राहिम राजपर, कामरान जोयो, जुनेद राजपर, मुमताज़ राजपर ऐं ॿियनि पिणु शिरकत कई।